अजम दव लग्गिया। इन्ना नम्है समाज, सरना समाज नू हूँ बहुत तेज गति से नम्है समाजन मइय्याँ चोदआ गे बहुत आलर नलख नना लगनर। इन्ना बहुत दव ले लग्गा लगी कि नम्है समाज हुरमी क्षेत्र नू विकास और हुरमी क्षेत्र नू नम्है आलर एकदम चौकन्ना मनर की काम नना लगनर। एरर की दव लग्गी। एन्नेम होरमा आलर प्रचार प्रसार और होरमा आलर दव दव नलख नना कि अन्ती मइय्याँ गूटी नम्है आलर गही एकदम निंदका रअना चाहिए। एक दूसरे ने सहयोग और मदद, एकासे नम्है धर्म, नम्है समाज, नम्है संस्कृति, नम्है रीति रिवाज बछरो, अन्ने लेखा दव लेखा नलख मना लगी रई। एन एरर की रस्ता नू एन काला लगचकन, सरना झंडा जे उरखकी रई पद्दा नू अरखी चंदा टोली नू रस्ता नू ई स्कूलन एरर की या हॉस्टल हिको इदिन एरर की एंगा बहुत दव लग्गिया। जय सरना लुरकुड़िया बिटपी भंडरा लोहरदगा। बहुत दव ले नीकिम भी कोल्ला लक्कानर आरिन एंग्है तरती पूरे सहयोग और मदद रओ और होरमा कुँड़ुख़ारिन बओन की इन्ना होरमा आलर सहयोग नना। नम्है अड्डन समझरआ, नम्है अड्डन अख़आ और नम्है जो पढ़ाई लिखाई रई अबड़ा और नम्है संस्कृतिन बचबाते हुए नमा गे एन्नेम दव लेखा पढ़ते हुए आगे बढ़ोत। इन्ने एन सरना समाज गही एन विशेष प्रचार नन्ना गही एन विचार नंजकादन से ले एन बआ चाहोन कि जे भी ई जो लुरकुड़िया कोल्ला लगनर आरिन इवंदम बओन कि नम्है संस्कृति और नम्है धर्मन बचबआ गे जरूर कम से कम पुतबारी या एकअम टाइम जो सूटेबल टाइम रई, आ सूटेबल टाइम नू घंटा, ओन घंटा जरूर नम्है समाज के प्रति धर्म क्लास चलबआ के। नम्है धर्म क्लास चलरो तो नम्है संस्कृति और नम्है रीति रिवाज बछरो, नम्है प्रति नम्है समाज ता कत्थन तेंगा ओंगोत, रीति रिवाजन तेंगा ओंगोत। तो ये जो महान काम नना लगनर नीकिम, एन गा आरिन बलदन और मान चिअदन, लेकिन एरर की जिया खुश मरा, तो सोचकर एन चले ओन्टा वीडियो कमआ ख़चदन। तो आज के जिया हूँ अच्छा लगो और समाज नू हूँ ओन्टा नया ऊर्जा और नया काम नना गे आलर मइय्याँ सोच बरओ। तो एन्नेम सोचअर की ए वीडियोन कमआ लगदन, नीम हूँ सोचा विचारिया मल नना, दव लग्गिया तो तुरंत नलख नना गे एत्ता कला। एन इवंदम बआ की एंग्है कत्थन मुंजा लगदन। जय धर्मे, जय सरना, जय आदिवासी।